ਤੇ ਹੁਣ ਖਬਰਾਂ ਵਿੱਚ ਥਾਰਨਾਲ ਦੁਰਗਿਆਨਾ ਤੀਰ ਦੇ 100 ਸਾਲ ਪੂਰੇ ਹੋਣ ਤੇ ਦੁਰਗਿਆਨਾ ਤੀਰਥ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਵਕ ਵਕ ਸਮਾਗਮ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਹਨ ਸ਼੍ਰੀ ਲਕਸ਼ਮੀ ਨਾਰਾਇਣ ਮੰਦਿਰ ਦੇ ਪੰਡਿਤ ਨੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਆਖਿਆ ਕਿ 5 ਜੂਨ ਨੂੰ ਗੰਗਾ ਆਰਤੀ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਜਾਵੇਗਾ ਅਤੇ ਸਮੂਹ ਸ਼ਹਿਰ ਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਜਿਹੜੇ ਮੰਦਿਰ ਵਿੱਚ ਇਹ ਸਮਾਗਮ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਹਾਜ਼ਰੀਆਂ ਭਰ ਕੇ ਸ਼੍ਰੀ ਲਕਸ਼ਮੀ ਨਾਰਾਇਣ ਜੀ ਦਾ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਨ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਮੰਦਿਰ ਨੂੰ ਰੰਗ ਬਰੰਗੇ ਫੁੱਲਾਂ ਨਾਲ ਅਤੇ ਰੰਗ ਬਰੰਗੀਆਂ ਲਾਈਟਾਂ ਨਾਲ ਸਜਾਇਆ ਗਿਆ ਹੈ जो मनमोहक नजारा देखने राधे राधे जय राधे राधे जय राधे राधे आइए श्री धाम वृंदावन में प्रवेश करिए जब से हमारा ये प्रोग्राम शुरू हुआ है हमने दस दिन पहले ही सारे प्रोग्राम को शुरू कर दिया था तैयारियां तो इसी कि दो से तीन महीने पहले ही हमारा न्यू अमृतसर में मूर्ति स्थापना के बाद ही शुरू हो गई थी हमारे मंदिर के प्रधान और जनरल सेक्रेटरी और जितने भी सहयोगकर्ता है दुर्गाना कमेटी के, के हैं सभी इसमें सहयोग कर रहे हैं और सभी जो भी भगत जन भी मंदिर में आने वाले वो भी सहयोग कर रहे हैं इसमें पहले तो प्रभात फेरियाँ निकाली गई जब ये कार्यक्रम शुरू हुआ था तो दस दिन पहले सभी शहरों में अलग अलग जगहों से प्रभात फेरियाँ निकली जैसे रानी का बाग मजीठा रोड तिरुपति बालाजी मंदिर हमारे अलग अलग स्थानों से प्रभात फेरियों का उत्सव किया गया उसके बाद शोभा यात्रा निकाली गई जो इकतीस तारीख को शाम को निकाली गई जिसमें प्रमुख हमारे शहर की हस्तियाँ और कई लोग विद्वान जन इसमें बुलाए गए हमारे पुराने मुखिया ब्यास जी आचार्य जी भी बुलाए गए जो यहाँ मुखिया रह चुके हैं और रिटायरमेंट होकर जो जा चुके हैं तो उनकी शोभा में उनकी इस यात्रा का शोभा बनाया गया सभी को बुलाकर उनकी शोभा बढ़ाई गई यात्रा के बाद एक तारीख जून को हमने यज्ञ किया स्थापना दिवस के में जिस दिन अग्नि का वास था तो उसमें गोसाई मल कपूर जी की मूर्ति जो स्थापित है लक्ष्मी नारायण जी के सामने उनके सनिध्य के पास लक्ष्मी नारायण के मंदिर के प्रांगण के बाहर कल यज्ञ हुआ और आप देख रहे हैं जिसमें अब खास जनता के उत्सव के लिए उत्साह के लिए मंत्रों के द्वारा गंगा दशहरा वाले दिन जिस दिन ये जी आ रही है, सौ वर्ष पूरे होने जा रहे हैं उस दिन दूध स्नान कराए जाएंगे ठाकुर जी को और कत, कम से कम इकतीस ब्राह्मणों के द्वारा वेद मंत्र उच्चारण करके ये स्नान होगा और इसी के उपलक्ष्य में जो हमारे वृंदावन के संत हैं गौर स्वामी जी पुंडरी के महाराज वैष्णवाचार्य जी ਉਨਕੋ ਵੀ ਬੁਲਾਇਆ ਗਿਆ ਤਾਂ ਕਿ ਉਹ ਮੇ ਆ ਕੇ ਸ਼ੋਭਾ ਦਾ ਕਾਰਜ ਕਰੇ। ਸ਼੍ਰੀ ਦਰਗਿਆਣਾ ਤੀਰਤ ਦੇ ਪੂਰੇ 100 ਸਾਲ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਦਰਗਿਆਣਾ ਕਮੇਟੀ ਵੱਲੋਂ ਵੱਕ ਵੱਕ ਸਮਾਗਮ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ। ਪਹਿਲਾਂ ਪ੍ਰਬਾਤ ਫੇਰੀਆਂ ਕੱਢੀ ਗਈ, ਫਿਰ ਸ਼ੋਭਾ ਯਾਤਰਾ, ਫਿਰ ਹਵਨ ਜਗ ਹੋਇਆ। ਅਤੇ ਇਸ ਮੁਕੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪੰਡਤ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਹੁਣ 5 ਜੂਨ ਨੂੰ ਮੁੱਖ ਸਮਾਗਮ ਹੋਣਾ ਹੈ। ਜਿਹੜੀ ਗੰਗਾ ਆਰਤੀ ਵਿਸਾਹਰਾ ਆਰਤੀ ਜਿਹਨ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਉਹ ਸਮਾਗਮ ਹੋਣਾ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਖਿਆ ਕਿ ਪੂਰੇ ਮੰਦਰ ਨੂੰ ਹੋਲਾ ਨਾਲ ਸਜਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ, ਰੰਗ ਬੰਗੀਆਂ ਲਾਈਟਾਂ ਨਾਲ ਵੀ ਸਜਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਮਰਸਰ ਦੀ ਵਾਸੀ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਕਿ ਜਿਹੜੇ ਸਮਾਗਮ ਹੋਣ ਜਾ ਰਹੇ ਹਨ ਸ੍ਰੀ ਦਰਗਿਆਣਾ ਤੀਰਥ ਸਥਲ ਤੇ ਉਸ ਵਿੱਚ ਪਾਗ ਲੈ ਕੇ ਉਹ ਸ੍ਰੀ ਲਕਸ਼ਮੀ ਨਾਰਾਇਣ ਜੀ ਦਾ ਅਸ਼ੀਰਵਾਦ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਨ ਅਮਰਸਰ ਫਾਸਟਵੇ ਖਬਰ ਨਾਮ ਲਈ ਕੈਮਰਾਮੈਨ ਰਾਜਨ ਕੁਮਾਰ ਦਿਨਰ ਰਕੇਸ਼ ਕੁਮਾਰ